अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला खैर खल्किही मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिही अजमाइन। खसी जिनावर कुर्बानी दगसे खो कुर्बानियानी पर जिनावर बांधी सईद इकड़ा ऐसी खो खसी जिनावर पैगो बांधे कुर्बानी अफजल दा और रवा जायज़ दा। फुकाहा फरमाई सिदा अफजल दा खसी जिनावर कुर्बानी कवल। हादिस की राजी सुनन अबी दाऊद की रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुबारक राजी ज़बहन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यौम ज़बही कब्शैनी अक़रनैनी अमलहैनी मौजाऐनी से रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ब दुख करवर او تازه او موزی زناور به وری به علالول د دې په وجه سره خسی زناور غوخسی هغه ډیره زیاته لذیذم یي خوږم یي او صافم یي. مجمع الانهر شرح ملتقى الابحر کی علامہ عبدالرحمن بن محمد رحمت اللہ علیہ لکھی فرمائی وعن الامام ان الخسی اولا لان لحمه الذ واطيب. سلرم جلد کے فرمائی سی امام صاحب امام ابو حنیفہ رحمت اللہ علیہ جدا منقول دا چې د خسی زناور قربانی کړل په نورو زناور باندې افضل ده په وجه د دې چې دغه غوښه خوږم یي او لذیذم یي او ډیره ښه یي. نو د خسی زناور قربانی هم جایز نه بلکې افضل.